आज मैं बनात हौं लाल भाजी और ये मिर्ची, प्याज और लहसुन कट करत हौं संगवारी हो, है ना। आप मन कैसे बनात हो संगवारी हो लाल भाजी, तेला बताहू कमेंट करके। मैं तो सादा सिंपल तरीका। संगवारी हो, शाम के बेरा हो गए हे, अब मैं खाना के तैयारी करत हौं संगवारी हो, है ना। जेमा अभी लाल भाजी बनाहूँ मैं हा, है ना। वीडियो अच्छा लगही संगवारी हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू, सब्सक्राइब कर लूहू नवा संगवारी मन हा। तो चलो बने रहो वीडियो में। हो चावल पकत हवय, चावल ला बनात हौं अभी, है ना। चावल पक जाही संगवारी हो, ये देखो, चावल पक जाही तो फिर मैं हा ओकर बाद सब्जी ला बनाहूँ संगवारी हो। संगवारी चलो धो लेथन भाजी ला पानी में डाल के। अभी कंकर उंकर बहुत ज़्यादा रहिथे संगवारी हो, है ना, तेकर सेती मैं बाल्टी में से भर के धोवत हूँ एला। दे, एमा मैं है ना मेथी और थोड़ा से धनिया भी डाल देहूँ संगवारी हो, कट करके। धनिया मेथी डालबे तो अच्छा लगथे मोला, है ना। और एमा मैं डाल दूहूँ दाल, दाल पका के डालहूँ, बहुत अच्छा लगथे ताज़ा ताज़ा लाल भाजी संगवारी हो। संगवारी हो, तेल गरम हो गए। अब एमा हमन डाल देथन प्याज और लहसुन ला, है ना। और एक तरफ में दाल ला चढ़ा दे संगवारी, एमा डाले बर। हाँ। तो ये हो गए है ब्राउन। चाकू देना होती। तो भाजी डालना है, भाजी। चलो, डाल देते हैं, ओकर बाद मिलते हैं संगवारी हो। संगवारी हो, एला ऐसे भुंजान देथन, तब तक टमाटर ला कट कर लेथन, है ना। थोड़ा से हल्का से नरम होही, फिर एमा टमाटर ला डाल देबो। ठीक है, तो बने रहो वीडियो में। तो ये नोनी ह काटत हे टमाटर ला। मैं बनात हूँ सब्जी ला। ये देख, कतका झूठ बोलत देखथो संगवारी हो। मैं बनात हूँ, खाली टमाटर ला काट के देत हे बेचारी ह, मैं बनात हूँ, मैं बनात हूँ कहत हे। इसने रोज बना दे कर। रोज बनात हूँ। मोला देखथो, मोला बनात हूँ कहत हे, बुद्धू बनात हूँ कहत हे, देखथो संगवारी हो। टीवी देखत हे दे, एकदम सुस्त ऊँघावत हे। और जैसे अभी एकर पापा के मोबाइल आही संगवारी हो, त एकदम फुल एनर्जी आ जाही मोबाइल देखे बर। ये दे, ये दे, टीवी देखत, छत्तीसगढ़िया फैन हे ये ह एकदम। तो देखो संगवारी हो, ये हो गए नरम। अब एमा टमाटर ला डाल देथन, है ना। देखो, एक साथ भुंजाही हे संगवारी हो, है ना? और इसमें करके इसे ढक देथन हे, ताकि भाप में यह पकही एकरे साथ, भाजी साथ। एला छोड़ देथन ऐसे ही पकन दे अब आराम से। हम सब अगर अपने अपने लेवल पर थोड़ी भी कोशिश करें तो ये मच्छी मिल जाए। बाकी तो है। संगवारी हो, सब्जी बन के तैयार हो गए। बहुत सारा दिखत रहिस हे, बने के बाद कैसे थोड़ा से हो गए। मस्त टेस्टी टेस्टी लाल भाजी, ताज़ा ताज़ा संगवारी हो।